सारियां जनानियां कुड़ियां नूं सलाम। ते में थुआढ़े कन्नै इक गल्ल करना मंगदी आं। सानूं इदां दियां बमारियां होई जंदियां ते अस कदें बी कुसै कन्नै दस्सी निं सकदे आ ते सानूं कोई पसंद निं करदा ऐ। ते में थुआढ़े नाल अपने जीवन दी गवाही शेयर करदी आं ते मेरे नाल बी इदां ही होएआ। में बी बड़ी दुख तकलीफां तो गुजरदी ते मेरे नाल बी खून बैह्न दी बमारी सी। ते में जदूं यीशु मसीह नूं जानेआ ते ओह्दे बाइबल दे बिच लिखेआ कि 12 साल दी लहू बैह्न आह्ली औरत बड़ी पीड़त सी। ते में जदूं ओह् वचन पढ़ेआ ते मैनू लग्गेआ कि मैनू बी यीशु मसीह चंगा कर सकदा ऐ। ते में विश्वास कीता ते में इक म्हीने बिच चंगी हो गेई। तुस बी इस तकलीफ बिच गुजरदी हो तां तुस बी यीशु मसीह दे कच्छ जाई सकदे हो ते ओह् साढ़े नाल प्रेम करदा, ओह् सानू चंगा करना चांह्दा, थुहानू बी चंगा करना चांह्दा, ओह् साढ़े नाल नफरत निं करदा। अज्ज में थुआढ़े आस्तै दुआ करदी आं कि यीशु मसीह, जिद्दां तो मैनू चंगा कीता, उन्हां औरतां नू बी चंगे कर जेह्ड़ियां बमार न। मंगदी आं यीशु नाम च, आमीन।